सुप्रिया म्यूजिक शंकरपुर चैनल को सब्सक्राइब कर दिल से बुलाया राकेश बिहारी आया। राकेश रिकॉर्डिंग बाय सुप्रिया स्टूडियो मधेपुरा। राकेश कुमार डीजे हमरा गे छौरी तू नहीं सीखा गे तू नहीं सीखा। हमरा गे छौरी तू नहीं सीखा गे तू नहीं सीखा। हथला के फैला देबो धीरे धीरे घुसा देबो। हथला के फैला देबो धीरे धीरे घुसा देबो। हमरा गे छौरी तू नहीं सीखा गे तू नहीं सीखा। हमरा गे छौरी तू नहीं सीखा गे तू नहीं सीखा। हथला के फैला देबो धीरे धीरे घुसा देबो। हथला के फैला देबो धीरे धीरे घुसा देबो। हथला के फैला देबो धीरे धीरे घुसा देबो। हमरा सनक नहीं लेतोगे छौरी केतना छौरा चल जो केतना छौरा चल जो। हमरा सनक नहीं लेतोगे छौरी केतना छौरा चल जो। रतिया में गे लहंगा उठैबो संग में तोरा सट के सुतैबो। याद नहीं हमरो जियरा जुरा गे जियरा जुरा। हथला के फैला देबो धीरे धीरे घुसा देबो। हथला के फैला देबो धीरे धीरे घुसा देबो। हथला के फैला देबो धीरे धीरे घुसा देबो। कह छो नीति सुना के छौरी चढ़ल जवानी के कॉलेज डोरी। अखिया से हमारा यखिया मिला गे यखिया मिला। हथला के फैला देबो धीरे धीरे घुसा देबो गे छौरी। हथला के फैला